सरकार तरफ़ा सखर खां शिकारपुर ताईं पीपुल्स बस सर्विस शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ईंदड़ माली साल ईवी हाइब्रिड ऐं डबल डेकर बसूं बि ख़रीद करण जो फ़ैसिलो कयो वियो। सीनियर सूबाई वज़ीर शजील इनाम मेमन जो चवणु आहे त सखर ऐं हैदराबाद में औरतुनि खे पिंक स्कूटीज़ ॾियण जी तक़रीब बि जल्द कोठाई वेंदी। इजलास खे ख़िताब कंदे शजील इनाम मेमन चयो त हैदराबाद लाइ ख़ासि रिथाबंदी कई पई वञे। संदसि चवणु हो त हैदराबाद चौक खां कोहिसार ऐं हैदराबाद खां टंडो अलैया रूट से पीपुल्स बस सर्विस जल्द शुरू कई वेंदी। हुन चयो त ईंदड़ माली साल में वधीक बसूं ट्रांसपोर्ट सिस्टम जो हिसो बणिजी वेंदियूं। सीनियर सूबाई वज़ीर चयो त सूबनि जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में मरहलेवार बस सर्विस शुरू कई वेंदी। अव्हां खे आगाह करे रहिया आहियूं अहम ख़बर जे हवाले सां त सिंध सरकार तरफ़ां शिकारपुर ऐं सखर ताईं पीपुल्स बस सर्विस शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ईंदड़ माली साल ईवी हाइब्रिड ऐं डबल डेकर बसूं बि ख़रीद करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। सीनियर सूबाई वज़ीर शजील इनाम मेमन जो चवणु आहे त सखर ऐं हैदराबाद में औरतुनि खे पिंक स्कूटीज़ ॾियण जी तक़रीब जल्द कोठाई वेंदी। इजलास खे ख़िताब कंदे शजील इनाम मेमन चयो त हैदराबाद लाइ ख़ासि रिथाबंदी कई पई वञे। संदसि चवणु हो त हैदराबाद चौक खां कोहिसार ऐं हैदराबाद खां टंडो अलैया रूट से पीपुल्स बस सर्विस जल्द शुरू कई वेंदी। हुन चयो त ईंदड़ माली साल में वधीक बसूं ट्रांसपोर्ट सिस्टम जो हिसो बणिजी वेंदियूं। सीनियर सूबाई वज़ीर चयो त सूबे जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में मरहलेवार बस सर्विस शुरू कई वेंदी। सिंध सरकार तरफ़ां सखर खां शिकारपुर ताईं पीपुल्स बस सर्विस शुरू करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। ईंदड़ माली साल ईवी हाइब्रिड ऐं डबल डेकर बसूं बि ख़रीद करण जो फ़ैसिलो कयो वियो। सीनियर सूबाई वज़ीर शजील इनाम मेमन जो चवणु आहे त सखर ऐं हैदराबाद में औरतुनि खे पिंक स्कूटीज़ ॾियण जी तक़रीब जल्द कोठाई वेंदी। इजलास खे ख़िताब कंदे शजील इनाम मेमन चयो त हैदराबाद लाइ ख़ासि रिथाबंदी कई पई वञे। संदसि चवणु हो त हैदराबाद चौक खां कोहिसार हैदराबाद खां टंडो अलैया रूट से पीपुल्स बस सर्विस जल्द शुरू कई वेंदी। हुन चयो त ईंदड़ माली साल में वधीक बसूं ट्रांसपोर्ट सिस्टम जो हिसो बणिजी वेंदियूं। सीनियर सूबाई वज़ीर चयो त सूबे जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में मरहलेवार बस सर्विस शुरू कई वेंदी।